শ্রী মহালক্ষ্মী নমঃ। আজ বৃহস্পতিবারের দিন সকালবেলা স্নান সেরে মা লক্ষ্মীর পুজো করে এই মন্ত্রটি শ্রবণ করুন। এই মন্ত্রটি 108 বার শ্রবণ করলে আপনার জীবনে মা লক্ষ্মীর কৃপায় অর্থকষ্ট দূর হবে। আপনি যদি অনেকদিন ধরে অর্থকষ্টে ভুগে থাকেন বা ঋণ পরিশোধ করতে হিমশিম খেয়ে থাকেন, তাহলে এই মন্ত্রটি প্রত্যেক দিন একবার করে শুনুন। যদি না পারেন তাহলে প্রত্যেক বৃহস্পতিবার মা লক্ষ্মীর পুজো সেরে এই মন্ত্রটি পাঠ করুন। যারা পাঠ করতে পারবেন না তারা শুধুমাত্র শ্রবণ করুন। যারা এখনো পর্যন্ত পিসফুল ডিভাইন মন্ত্রস চ্যানেলটি সাবস্ক্রাইব করেননি, তারা সাবস্ক্রাইব করে পাশে থাকা বেল আইকনটি প্রেস করে দিন। তো চলুন আজকের মা লক্ষ্মীর এই মন্ত্রটি শুরু করা যাক। নমস্তে তু মহামায়ে শ্রীপীঠে সুরপূজিতে, শঙ্খ চক্র গদা হস্তে মহালক্ষ্মী নমস্তুতে। নমস্তে তু মহামায়ে শ্রীপীঠে সুরপূজিতে, শঙ্খ চক্র গদা হস্তে মহালক্ষ্মী নমস্তুতে। নমস্তে তু মহামায়ে শ্রীপীঠে সুরপূজিতে, শঙ্খ চক্র গদা হস্তে মহালক্ষ্মী নমস্তুতে। নমস্তে তু মহামায়ে শ্রীপীঠে সুরপূজিতে, শঙ্খ চক্র গদা হস্তে মহালক্ষ্মী নমস্তুতে। নমস্তে তু মহামায়ে শ্রীপীঠে সুরপূজিতে, শঙ্খ চক্র গদা হস্তে মহালক্ষ্মী নমস্তুতে। নমস্তে তু মহামায়ে শ্রীপীঠে সুরপূজিতে, শঙ্খ চক্র গদা হস্তে মহালক্ষ্মী নমস্তুতে। নমস্তে তু মহামায়ে শ্রীপীঠে সুরপূজিতে, শঙ্খ চক্র গদা হস্তে মহালক্ষ্মী নমস্তুতে। নমস্তে তু মহামায়ে শ্রীপীঠে সুরপূজিতে, শঙ্খ চক্র গদা হস্তে মহালক্ষ্মী নমস্তুতে। নমস্তে তু মহামায়ে শ্রীপীঠে সুরপূজিতে, শঙ্খ চক্র গদা হস্তে মহালক্ষ্মী নমস্তুতে। নমস্তে তু মহামায়ে শ্রীপীঠে সুরপূজিতে, শঙ্খ চক্র গদা হস্তে মহালক্ষ্মী নমস্তুতে। নমস্তে তু মহামায়ে শ্রীপীঠে সুরপূজিতে, শঙ্খ চক্র গদা হস্তে মহালক্ষ্মী নমস্তুতে। নমস্তে তু মহামায়ে শ্রীপীঠে সুরপূজিতে, শঙ্খ চক্র গদা হস্তে মহালক্ষ্মী নমস্তুতে। নমস্তে তু মহামায়ে শ্রীপীঠে সুরপূজিতে, শঙ্খ চক্র গদা হস্তে মহালক্ষ্মী নমস্তুতে। নমস্তে তু মহামায়ে শ্রীপীঠে সুরপূজিতে, শঙ্খ চক্র গদা হস্তে মহালক্ষ্মী নমস্তুতে। নমস্তে তু মহামায়ে শ্রীপীঠে সুরপূজিতে, শঙ্খ চক্র গদা হস্তে মহালক্ষ্মী নমস্তুতে। নমস্তে তু মহামায়ে শ্রীপীঠে সুরপূজিতে, শঙ্খ
शङ्खचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तुते। नमस्ते तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते। शङ्खचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तुते। नमस्ते तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते। शङ्खचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तुते। नमस्ते तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते। शङ्खचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तुते। नमस्ते तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते। शङ्खचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तुते। नमस्ते तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते। शङ्खचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तुते। नमस्ते तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते। शङ्खचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तुते। नमस्ते तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते। शङ्खचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तुते। नमस्ते तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते। शङ्खचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तुते। नमस्ते तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते। शङ्खचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तुते। नमस्ते तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते। शङ्खचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तुते। नमस्ते तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते। शङ्खचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तुते। नमस्ते तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते। शङ्खचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तुते। नमस्ते तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते। शङ्खचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तुते। नमस्ते तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते। शङ्खचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तुते। नमस्ते तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते। शङ्खचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तुते। नमस्ते तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते। शङ्खचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तुते। नमस्ते तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते। शङ्खचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तुते। नमस्ते तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते। शङ्खचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तुते। नमस्ते तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते। शङ्खचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तुते। नमस्ते तु
पूजिते शङ्खचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोस्तुते। नमस्ते तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोस्तुते। नमस्ते तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोस्तुते। नमस्ते तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोस्तुते। नमस्ते तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोस्तुते। नमस्ते तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोस्तुते। नमस्ते तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोस्तुते। नमस्ते तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोस्तुते। नमस्ते तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोस्तुते। नमस्ते तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोस्तुते। नमस्ते तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोस्तुते। नमस्ते तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोस्तुते। नमस्ते तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोस्तुते। नमस्ते तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोस्तुते। नमस्ते तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोस्तुते। नमस्ते तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोस्तुते। नमस्ते तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोस्तुते।
চক্র গদা হস্তে মহালক্ষ্মী নমস্তুতে। নমস্তে তু মহামায়ে শ্রীপীঠে সুরপূজিতে। শঙ্খ চক্র গদা হস্তে মহালক্ষ্মী নমস্তুতে। নমস্তে তু মহামায়ে শ্রীপীঠে সুরপূজিতে। শঙ্খ চক্র গদা হস্তে মহালক্ষ্মী নমস্তুতে। নমস্তে তু মহামায়ে শ্রীপীঠে সুরপূজিতে। শঙ্খ চক্র গদা হস্তে মহালক্ষ্মী নমস্তুতে। নমস্তে তু মহামায়ে শ্রীপীঠে সুরপূজিতে। শঙ্খ চক্র গদা হস্তে মহালক্ষ্মী নমস্তুতে। নমস্তে তু মহামায়ে শ্রীপীঠে সুরপূজিতে। শঙ্খ চক্র গদা হস্তে মহালক্ষ্মী নমস্তুতে। নমস্তে তু মহামায়ে শ্রীপীঠে সুরপূজিতে। শঙ্খ চক্র গদা হস্তে মহালক্ষ্মী নমস্তুতে। নমস্তে তু মহামায়ে শ্রীপীঠে সুরপূজিতে। শঙ্খ চক্র গদা হস্তে মহালক্ষ্মী নমস্তুতে। নমস্তে তু মহামায়ে শ্রীপীঠে সুরপূজিতে। শঙ্খ চক্র গদা হস্তে মহালক্ষ্মী নমস্তুতে। নমস্তে তু মহামায়ে শ্রীপীঠে সুরপূজিতে। শঙ্খ চক্র গদা হস্তে মহালক্ষ্মী নমস্তুতে। নমস্তে তু মহামায়ে শ্রীপীঠে সুরপূজিতে। শঙ্খ চক্র গদা হস্তে মহালক্ষ্মী নমস্তুতে। নমস্তে তু মহামায়ে শ্রীপীঠে সুরপূজিতে। শঙ্খ চক্র গদা হস্তে মহালক্ষ্মী নমস্তুতে। নমস্তে তু মহামায়ে শ্রীপীঠে সুরপূজিতে। শঙ্খ চক্র গদা হস্তে মহালক্ষ্মী নমস্তুতে। নমস্তে তু মহামায়ে শ্রীপীঠে সুরপূজিতে। শঙ্খ চক্র গদা হস্তে মহালক্ষ্মী নমস্তুতে। নমস্তে তু মহামায়ে শ্রীপীঠে সুরপূজিতে। শঙ্খ চক্র গদা হস্তে মহালক্ষ্মী নমস্তুতে। নমস্তে তু মহামায়ে শ্রীপীঠে সুরপূজিতে। শঙ্খ চক্র গদা হস্তে মহালক্ষ্মী নমস্তুতে। নমস্তে তু মহামায়ে শ্রীপীঠে সুরপূজিতে। শঙ্খ চক্র গদা হস্তে মহালক্ষ্মী নমস্তুতে। নমস্তে তু মহামায়ে শ্রীপীঠে সুরপূজিতে। শঙ্খ চক্র গদা হস্তে মহালক্ষ্মী নমস্তুতে। নমস্তে তু মহামায়ে শ্রীপীঠে সুরপূজিতে। শঙ্খ চক্র গদা হস্তে মহালক্ষ্মী নমস্তুতে। নমস্তে তু মহামায়ে শ্রীপীঠে সুরপূজিতে। শঙ্খ চক্র গদা হস্তে মহালক্ষ্মী নমস্তুতে। নমস্তে তু মহামায়ে
पूजिते शङ्खचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोऽस्तुते नमस्ते तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोऽस्तुते नमस्ते तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोऽस्तुते नमस्ते तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोऽस्तुते नमस्ते तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोऽस्तुते नमस्ते तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोऽस्तुते नमस्ते तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोऽस्तुते नमस्ते तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोऽस्तुते नमस्ते तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोऽस्तुते नमस्ते तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोऽस्तुते नमस्ते तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोऽस्तुते नमस्ते तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोऽस्तुते नमस्ते तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोऽस्तुते नमस्ते तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोऽस्तुते नमस्ते तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोऽस्तुते नमस्ते तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोऽस्तुते नमस्ते तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोऽस्तुते नमस्ते तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोऽस्तुते नमस्ते तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोऽस्तुते नमस्ते तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोऽस्तुते
চক্র গদা হস্তে महालक्ष्मी नमोस्तुते नमस्ते तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोस्तुते नमस्ते तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोस्तुते नमस्ते तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोस्तुते नमस्ते तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोस्तुते नमस्ते तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोस्तुते नमस्ते तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोस्तुते नमस्ते तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोस्तुते नमस्ते तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोस्तुते नमस्ते तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोस्तुते नमस्ते तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोस्तुते नमस्ते तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोस्तुते नमस्ते तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोस्तुते नमस्ते तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोस्तुते नमस्ते